छौरी के मम्मी से जाके कह दे म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया। दामाद बना ले तो हमरा जैसन स्मार्ट लइका कहीं न मिला तो हे गे हमरा जैसन स्मार्ट लइका कहीं न मिला तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो हमरा जैसन स्मार्ट लइका कहीं न मिला तो हे गे हमरा जैसन स्मार्ट लइका कहीं न मिला तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो दामाद बना ले तो दामाद बना ले तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो लइका हियो हम छौरी का नादानी बना के रखबो तोरा महारानी लइका हियो हम छौरी का नादानी बना के रखबो तोरा महारानी कुछो चीज के कमी छौरी तोरा ना है तो कुछो चीज के कमी छौरी तोरा ना है तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो दामाद बना ले तो दामाद बना ले तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो एको पैसा नहीं लेबो दहेजवा बुझे न हमारा बात के करे जवा एको पैसा नहीं लेबो दहेजवा बुझे न हमारा बात के करे जवा विवेक हिटमैन फैन छौरी प्यार करा तो हे गे पांडव साजन संजीव भाई प्यार करा तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो हमरा जैसन स्मार्ट लइका कहीं न मिला तो हे गे हमरा जैसन स्मार्ट लइका कहीं न मिला तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो छौरी के मम्मी से जाके कह दे कि दामाद बना ले तो रिकॉर्डिंग बाय रिया स्टूडियो खगड़िया भदास।